मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विपक्षी गठबंधन इंडिया के बैठक आज दिल्ली में, नीतीश और लालू दोनों लेतन भाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दुनिया के सबला बड़गर ध्यान केंद्र स्व वेद महामंदिर के बनारस में कैलन उद्घाटन। संसद के शीतकालीन सत्र के 11वां दिन लोकसभा से 33 त राज्यसभा से 45 सांसद के निलंबित कर देवल गेल। स्वामी सहजानंद पुस्तकालय जहानाबाद में कल 2 बजे से मगहिया लोग करतन बैठ के मगही साहित्य पर विचार विमर्श। झारखंड, छत्तीसगढ़, तेलंगाना आउ मध्य प्रदेश के 26 गो कोल ब्लॉक के नीलामी कल से कैल जाए। मधेपुरा में घर में घुस के पति पत्नी और बेटा के गोली मार के कर देवल गेल हत्या। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के ईडी के समन दोसरा बेर जारी कैल गेल। उनका 21 तारीख के पेश होवेला कहल गेल। बाढ़ के चलते तमिलनाडु में 800 रेल यात्री फंस गलन हे। बरबीघा हटिया मोड़ भीर माइक्रो फाइनेंस कंपनी से अपराधी 3 मिनट में 2 करोड़ के सोना लूट के हो गलन चंपत। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन के सुरक्षा में चूक होयल। उनका सुरक्षा में चलित कार में दोसर कार मार देलक टक्कर। भारत के मोस्ट वांटेड अपराधी दाऊद इब्राहिम के पाकिस्तान में जहर देके मारे के आ रहा है खबर। इजरायली सैनिक के हाथों 3 गो बंधक के हो गेल मौत। मैक्सिको में क्रिसमस पार्टी के दौरान गोलीबारी होयल, जेकरा में 16 आदमी के है मौत के खबर। उत्तर कोरिया लम्हर दूरी के मिसाइल के कैलक है परीक्षण। बोध गया में अरुणाचल प्रदेश के मुख्यमंत्री करतन कल्चर भवन के उद्घाटन। फर्स्ट इंटरनेशनल संघ फोरम के उद्घाटन धर्मगुरु दलाई लामा करतन। बोध गया पार्षद सभा के काम करे लेल भेटायल लैपटॉप। गया जैन मंदिर में भगवान आदिनाथ के अभिषेक के साथे कैल गेल विशेष पूजा अर्चना। मानपुर टीसन से धान के ढोलाई फिर से शुरू हो गेल। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल 2024 लेल पहिल बेर देश के बाहरे दुबई में होत खिलाड़ी सभे के नीलामी। दक्षिण अफ्रीका के साथे दूसर का वनडे मैच आज आओ। ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज वार्नर 1 बच्छर आओ खेल सका थन टेस्ट। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।